तो मोर पीछे के माहौल देख सकते हो संगवारी हो, कितना भीड़ है आज संडे के दिन। अउ धनेश के साहू के पिक्चर लगे संगवारी हो, धनेश के आराधना आज तो बम्फाड़ है संगवारी हो। देख सकते हो आप मन मोर पीछे के नज़ारा, आप मन ला बार बार मैं बतात हूँ कि आज संडे अउ पिछला तीन, चौथा दिन पिक्चर के, आज भर भर के पब्लिक आए संगवारी हो। और जैसे कि आप मन ह देखत हो, तो मैं आप मन ला अउ आगे लेके दिखात हूँ संगवारी हो पब्लिक रिव्यू के सीरीज से। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो। वीडियो पसंद आथे तो हमन लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करो। चलो, जानथन आज के। और देख सकते हो अभी शो खत्म हो गया। कैसे लगे दोस्त? अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे। अरे यार, देख सकते हो संगवारी, पूछता ना भाई मन से, कैसे लगे भाई पिक्चर? बहुत अच्छा लगा भाई। सर, कैसा है? बहुत अच्छा। हाँ भैया, कैसे लगे जी? देख के नहीं आया। देखने वाला हो? अच्छा, देख सकते हो संगवारी, हाउसफुल के क्रेज है। निकल गा मन पिक्चर देख के, कैसे लगिस हे? अच्छा लगा। अच्छा लगा। तो देख सकते हो संगवारी हो। कैसे लगे भैया पिक्चर? ठीक है। कैसे लगे भाई पिक्चर? ठीक है। कहाँ से? काकर एक्टिंग अच्छा लगिस हे? चलो चलो, देख सकते हो संगवारी हो, अभी पिक्चर खत्म हो गए 3 से 6 के। और ये माहौल आप मन ला दिखा संगवारी हो, देख सकते हो आप मन ह। धनेश साहू के जो कॉमेडी जो है ना, वो सुपर हिट रहिस हे, अउ ओकर गाना भी बहुत अच्छा लगिस हे, बइला के घांघर बाजे। तो देख सकते हो संगवारी हो, ये भी। कैसे लगे भैया? बने नहीं है, बने नहीं है। सिर्फ टाइम खराब होइस हे। पैसा वसूल नहीं है। पैसा वसूल तो पैसा बर्बाद हो गए, सिर्फ टाइम खराब होइस हे। कैसे लगी दीदी पिक्चर? ठीक ठाक है भाई, कुछ तो बोले। बहुत अच्छा। अच्छा, कैसे लगे भैया? हाँ, बढ़िया, एक नंबर है। धनेश की एक्टिंग बढ़िया है। हाँ, बने, हीरोइन भी अच्छा है। कैसे लगिस आप मन ला? बढ़िया लगिस हे। आप मन ला कैसे लगे दीदी पिक्चर? अच्छा। भैया, आप मन ला का? बढ़िया भैया पिक्चर है, बहुत। गाना, बड़े कन गाना गाथे मैं। हाँ, हाँ। समथिंग 9। अच्छा है गाना। हाँ, ठीक। देख सकते हो संगवारी हो, अउ जाने के प्रयास करबो ना मन ह।